जांजगीर विकासखंड बलौदा के शैक्षिक समन्वयक अउ नारायण धाम सेवा समिति के संयुक्त तत्वाधान म आयोजित औषधि वाटिका रोपण कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला अउ ओकर धर्मपत्नी अंजू शुक्ला कार्यक्रम के अध्यक्षता करत कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म विभिन्न प्रजाति के औषधि पौधा ल लगाइन। ए अवसर के शुरुआत पौधारोपण से शुरू होइस, जेमा चंदन, सिंदूर, अर्जुन, शमी, बेल, आंवला, पीपल, कमल, तुलसी, पारस पीपल, रुद्राक्ष इत्यादि जइसे औषधि जनक पौधा मन के रोपण करे गइस, जेमा प्रमुख रूप से जिला के प्रशासनिक अधिकारी अउ क्षेत्र के जनपद अउ जिला पंचायत के जम्मो जनप्रतिनिधि मन उपस्थित रहिन। ए कार्यक्रम म कोरोना संक्रमण के दौरान उत्कृष्ट काम करइया शिक्षक मन ला अउ समाज सेवी संगठन मन के सम्मान घलो करे गइस। हाँ, बिल्कुल, और बहुत खुशी का विषय है। मैं यहाँ वृक्षारोपण कार्यक्रम में आया था, तो यहाँ इस कार्यक्रम को आयोजित करने वाले जो भी लोग हैं, मेरे शिक्षा विभाग के अधिकारी साथीगण, उसके साथ साथ जो नारायणी संस्थान के लोग हैं, मैं सबकी प्रशंसा करता हूँ और आग्रह ये करता हूँ कि सिर्फ पेड़ लगाना हमारा उद्देश्य नहीं होना चाहिए, बल्कि लगाए गए पेड़ जीवित रहे, ये सुनिश्चित करना ज़रूरी है। मैंने सीएमओ को, सीईओ को कहा है और यहाँ के नागरिकों से अपील की है। स्कूल म लेके एक समस्या हे कि लइका मन ल ना एक ही क्लास म पहली से पाँचवीं तक बैठार देथे। जब ज़्यादा बच्चा होथे, पढ़ात नहीं बने, तो किचन खोली में भेजथे, और किचन खोली में जब धुआं धुआं होथे, लइका मन फिर भागथे। लइका मन के ना एक भी पढ़े के व्यवस्था नहीं हे। ओकरे वजह से मैं आए हूँ सुबह के अपन देखत देखत रास्ता। अभी जब जात रहे कलेक्टर साहब लंग बात करे, तब बात करे नहीं दे, बाहर म जाओ, बाहर म होगा। कोन रोकत हे आप मन ला कलेक्टर से मिले बर? यहीं पर कोनो कोनो नहीं जाए देथे अंदर। हाँ। स्टाफ के मन। हाँ, अब मैं बोलना चाहत हूँ कलेक्टर साहब से भी, बेझिझक बोलना चाहत हूँ।